माँ, माँ कसम गोलंदा माल आवत हे रे। ए हाँ भाई, ये तो ऐश्वर्या राय कस दिखत दादा, कच ले रे दादा। चला उतरा, उतरा, छेड़बो रे, मजा आही रे। चला, चला। दादा, मजा आ जाही अब तो रे। तो गच कुंदरू हे भाई, मजा आही रे। दिखत हे। हाँ, वही, चला दादा, मजा आ जाही। ए, नींबू ले। ले आलू टमाटर ले। ले आलू ले, टमाटर ले। ले आलू ले। ले करेला। आलू लेबे का वो? आलू ही ले तो आए हूँ। तो आलू कितना कन भाव है बता तो? 190। एक टमाटर के कितना भाव? 200। बाप रे, उतना कन भाव? त तुहर मन के भाव हे ते हा। हाँ? देख ले वो आलू मस्त हे, ऐसना आलू कोनो जगह नहीं पास तैं। हाँ। बाप रे, सड़हा आलू बेचत हस। एकर कस आलू नहीं पास वो, ये है मोर ओरिजिनल, अमेरिका ला मंगवाए हंव ये आलू ला। सही मा? हाँ। ओरिजिनल आलू ये है। मोर करा आव सेठी। तोर करा मिलही बढ़िया? हाँ। ले आवत हंव। कितना भाव लगे हे तोर नींबू के? 40 रुपया पौवा। 40 रुपया पौवा? हाँ। हमर पड़ोसी तो 20 रुपया में देथे। हमर नींबू मस्त हे, 40 रुपया देथन। कहाँ के नींबू लाए ते बेचथस? अमेरिका। हाँ। हाँ? रायपुर ला। ए, दादा रे। एतका कन तो हमर बारी में मिल जाथे, एतका कन नींबू हे। ले ना जी, सस्ता लगा ले आलू ला। नहीं आवो तोर मीठ मीठ बात मा। स्नो पाउडर ले बर तो कैसे पैसा आ जाथे, अउ ये आलू ला नहीं ले सकत हस, ओतना सस्ता लगात हंव, 190 तक तो दे हंव। अच्छा। हाँ। मोर करा। आथा। ले बता, कतका लगात हस? तोर शादी हो गे होही ना, हाँ। त महंगा लगाहूँ, त कुंवारी होबे ना, त सस्ता लगाहूँ। ए, दादा रे, नहीं होए जी मोर बिहाव। बिहाव करे बर मैं डौका खोजत हंव अपन बर। कैसना डौका चाहिए वो? मोला 6 फीट के डौका चाहिए मोला। 6 फीट के? हाँ। त जा ना अर्जुन ला बना ले, अर्जुन जियो ला। ए दादा रे, मोर मन के बात ला ते बता दिए जी। त मोला बना ले ना वो, मैं तो अटल कुंवारा हंव। ए, तोला नहीं चला सकंव जी, तैं थोड़ा छोटे हस। का बात हे भाई, आलू अउ टमाटर देखा गजब माल पटात हस। अबे, तुम्हार वो सुने हुआ बात नहीं हे, नान नान दितकी जड़ जड़ हवा ती मन ह दुनिया बारे के गोठ ला गोठियात रहिथे। अबे, भगा ये मेरे ला। मैं जात हंव जी, नहीं खरीदंव, तुमन ज्यादा भाव लगावत हव। का बात हे वो, ऐश्वर्या राय कस रेंगत हस? अरे, क्या लगते हो? माँ से हम एकदम गच कुंदरू हे जी, गच कुंदरू। गच कुंदरू हे जी, गच कुंदरू। गच कुंदरू हे जी, गच कुंदरू। बचाओ। आज जंगल में आज मंगल मनाबो वो। अरे। अरे, अब छोड़ दे, चला, लेगा रे। बचाओ, बचाओ। बचा, बचा। अरे, कोन फिर छेड़थे रे? अरे, कोन चिल्लात मोला? बचा, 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 मार साले रे। मार। आपको कुछ हुआ तो नहीं? साइड हो जा, साइड हो जा, कैमरा। नहीं हो रहा, मोर हीरो आ गे। हाँ, कहाँ गई थी तू? No, no, no. तो जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो। संगवारी हो, हमर वीडियो अच्छा लगिस होही त चैनल ला प्लीज सब्सक्राइब कर दहा, लाइक कर लाइक कर दहा। अउ कुछ गलती हो गिस होही त अर्जुन भैया के वीडियो ला माफ कर दहा।